का हुआ जी, रो रहे हो? सुनबे रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। कैसे बताइयो रे, कैसे समझाइयो दिलवा के बात हम तेरा सुनाइयो। कैसे बताइयो रे, कैसे समझाइयो दिलवा के बात हम तेरा सुनाइयो। तब बोला भाई तले सुन कि मालती मार गेलो हाय रे, लभरवा मार गेलो हाय रे, कि मालती मार गेलो। कैसे बताइयो रे, कैसे समझाइयो दिलवा में दुख हमर कैसे बताइयो। कैसे समझाइयो रे, कैसे बताइयो दिलवा में दुख हो कैसे सुनैयो। त बोल त मालती मार गेलो हाय रे, कि मालती मार गेलो हाय रे, कि मालती मार गेलो रे बाबा। ओकरा से करा हाली प्यार रे, हमरो से करा हालै प्यार रे। जाना हालै दुनिया जवार रे, मालती त जब से हालै कुमार रे। ओकरा से करा हाली प्यार रे, हमरो से करा हालै प्यार रे। जाना हालै दुनिया जवार रे, मालती जब से हालै कुमार रे। अब कैसे हमें जिया बउरे, अब कैसे हमें जिया बउरे। तब बोला भाई बा की होला मरुन बहन कोड़ा बहन सुन कि मालती मार गेलो हाय रे, लभरवा मार गेलो हाय रे, मालती मार गेलो हाय रे, मालती छोटू राइटरवा त मार जैते रे, शंकर बिहारिया कुछ कर जैते रे। अरे वैसे ना करिए रे, अरे बोलवा जाते हमर माल मर गयो, हमर दिमाग खराब हो, बोलवा मार दबा। छोटू राइटरवा त मार जैते रे, शंकर बिहारिया त कर जैते रे। अब कैसे हम जी पैबै रे, पैबै रे, पैबै रे। त का हो गए बोला, देख जादे मजाक मत करे भाई, हमर दिल दिमाग खराब हो कहे जे हमर माल मर गुला। अब बैठ कोटा तू सब हमरा मजा ले ले रे नार भाई बा बोल की होलो त सुन रे भाई बा कि मालती मार गेलो हाय रे, लभरवा मार गेलो हाय रे।